हाय सचिन, तो बोले से ना। अच्छा आज तुम एक ता घरे शोरूम के हिगिना से ए तो शोरूम लगा नाम तो ली कुपु इंटरप्राइज को हिगिना से जो ना ली कुपु इंटरप्राइज ए तो ताजी लिखी के नासे बुटोर है ना। अपन खान देख लो और लिखे फर्स्ट तो मुझे अपन खान के लोकेशन दी दो। तो लोकेशन तो होले अपन खान उतो 3 माइल साइड पर आहा तम जना अदो ठीक एयरपोर्ट अलग कर हो जना एक ता पेट्रोल पंप आसे दे। तो यूट्यूब रा बोल जना पेट्रोल पंप देखिब पारे हो इते ओसुटे आसे। तो पेट्रोल पंप रा एनी कोबे 200 फीट उसे ना आहा तम के ऊपर जा तम के राइट साइड पे आसे। तो लोकेशन जे खिदा बे कंफ्यूज न हो। हां तो बिल्डिंग खान लगा ना जो हाईवे का अपार्टमेंट ना तो बिल्डिंग लगा नाम तो इतो आसे। तो मखन इता एकटा एकटा कुरु जना घरे साई जना जबो होले भी फर्स्ट की घरे से एक बार ब्रदर अपन तखन जो लोग घरे देखा दे। घरे तो भी इशे से एल तो के टेन तो एल तो 800 आई 20 जिप्सी बोलेरो होले भी अस्ते अस्ते पर अपन खन जा कोई जना जबो। तो इटा मखन तो एल्टो एल्टो एलएक्स आसे दे। तो इटा कोनचना इतु एल्टो एलएक्स ते लगा ये तो 2007 लगा से और किलोमीटर तो 30 to 40 50 ना पुंछी के नसे इतु गरे किमान नसे कुन भी किलोमीटर 50,000 पर वन है। तो एक बार भितोरे ओली भी ओलप दिखाई दबा अपन खान के तमाम फ्रेश से घर तो नहीं अपन खान से सब भी पर है ना। तो ये तो होशे और इधर नेक्स्ट उला तो ये तो एल तो 800 ऐसे ये तो एलेक्स आई ऐसे दे। तो घर तो एकदम फ्रेश ऐसे नहीं साथ हम जी अपन खान भी देखे ना और मैं कौन से ना किलोमीटर 230 40 50 इन्हें का भीतर ही बेरा गिना से। तो घरे वाला कंडीशन तो का नहीं सब पर्व A1 कंडीशन दे। अरे इतने एक तरह से तो भी एल तो 800 के ऐसे और तो भी एल एक्स ऐसे और तो भी 2013 और बितोड़ एक बार देखा जाए तो भी जब मुझे न्यूज़ फोर्स चेक करेंगे ना अपन खान जो कुछ ना इनमें का सोली दस दे घरे तो कंडीशन तो सब ना एकदम वेल मेंटेन लगा है ऐसे। और ये ऑटो मुझे कौन सा ना एल तो 800 एक का दूसरा चार टा से दे एल तो 800 ये तो एक का दूसरा तीन टा और ये तो चार टा। तो चार टा भी 2013 लगा से दे। तो इतो और एक तो इतो से वाह चलो और एक ता इतो एल तो 800 इतु भी एलेक्स आई आसे और मोय अपन खान के मान कोता को आसे। अपन फर्स्ट इंटीरियर देखा दिबे होले भी ना अपन खान बार बार हुदी थाके तो कमेंट्स ना किलोमीटर टू 30 40 50 कुन भी 50 पर नाइ रे मोय मान बार को आसे पिछे के केमन किलोमीटर जाइसे को होसो तो सो मुझे नख दिबे। और इंटीरियर तो सेलबे मान सोलिड और कोन छ ना तय अखन तो ना एकदम एनी 60 70% है सो तेला कंडीशन भी मान सोलिड आसे। और अपन खान पे मां रिक्वेस्ट करे से हमो सेकंड हैंड ला घरे वीडियो बनाए दिबे वीडियो बनाए दिबो को जना बोले अपन खान आज ही मोय लगा सिचुएशन किनी गा से जने आज कल ही मोय एक एक वीडियो बना से अपन खान भी दिखे से ना तो न लोग तम न पाई ना तक से बोले भी इता तो कोन है इतु भी अपन खान पर रिक्वेस्ट करा इन छना इनका बनाए के ना आज जैसे। और इतु भी एल तो 800 2013 लगा से और इतु भी एलएक्स आई से एक बार इंटरव्यू देखा दिबे तुम्हें इनका घर बनाई के ना बाहर बाहर खाली देखा ले भी मन आराम नहीं तो ना। तो इंटीरियर देखा छुटे ही मन आराम अपन खान भी तो खान सही ना है वो तो। अरे कौन से ना मुझे तो मलिक लगा ना कॉन्टेक्ट नंबर तो डिस्क्रिप्शन ते रखी दिवो अपन खान के बाकी भी दाव थक से कोई भी मोहल्ले भी ये थे अपन खान लगा घरे पसंद नहीं दूसरा लगे कोई भी आसे दे बोले भी तो दूसरा जगह दे स्टॉक ते रखी गिना से ना जगह ही नहीं तो ये तो कहने इनका मतलब कि वो हो गया ना से। तो कौन सा नहीं तो 2013 लगा अल तो 800 अरे इतना तो तो सो मनो लगा पसंद आसे दे मैं लगा फेवरेट आसे आई थिंक 2009 लगा से दे तो खाली इतु घरे 60,000 किलोमीटर पहुंची के ना से ना
खालि तो घर आस रे 60,000 किलोमीटर पहुंचा तो अपन खान इतु भी अपन खान बाय चांस कौन बा लगी सो कोलो तो अपन खान कांटे करबो पारबो आरो भितो बा एक बार देखा दिबी तुम খালি মেন তো অলপ সিট কভার এইটো তো অলপ ফাটি কিনা আছে হলে বি সিট কভার টু চেঞ্জ করবো পারে এইটো ইমান সিরিয়াস বি নাই না তবে গাড়ি তো একদম ফ্রেশ আছে 60,000 কিলোমিটার এনেকে বেড়ে কিনা আছে খালি এইটো গাড়ি আর এইটো লগাতো এইটো হয়েছে এইটো সব ছোট গাড়ি তো এতে বড় খতম হয়েছে দে আর এটা তো জিপসি একটা আছে এইটো জিপসি মোটর তো 2010 লাগাছে আর গাড়ি তো কোয়ান চেনা একদম ফ্রেশ আছে আপনি কান্দি সব পারবো কালার খান বি একদম টিপ টপ আর ইয়ার ইন্টেরিয়র মান সলিড না একদম ওয়েল মেইনটেইন আছে হাই ওই পুরো ভিডিও বানাইছে গাড়ি লাগা কি লাগা ওয়াক জিমান আহে আহে আছে দেবি না মরম ব্রাহ্মণ খান অলপ আন্ডারস্ট্যান্ড করবি তবে ঘরে তো স্কোপ তো এটা এতে রাখবলে পারো তো ইমান আছে হলে আপন খান দোসরা ঘরে লাগলে বি পাই যাব এতো কারণে চিন্তা নকরবি আর এটা বলিলর এতো জাতে লেখ আছে দে আর তাই লাগা মডল 2015 লাগাছে কিলোমিটার 56,000 যাই গেন আছে আর কন্ডিশন তো আপন খান দেখিব পারাছে একদম ফ্রেশ আছে বলিলর খান তো না এতো খান দে মাছা খাই কিনা লাল লাল কি কি হয়েছে তোমার হলে বেশ দেখি সকিবি একো নাই নি কি টপ কন্ডিশন যাছে আর ওটাই হলা কন্ডিশন দিনি বে আপন খান দেখেছে মান সলিড তো কোয়ান্সেন এটো 56,000 কিলোমিটার বেরাই গিন আছে মোটর তো 2015 আর জাপ এলেক্স আছে রে তো একবার আপন খান ভিতরে যাই কিনা ইন্টেরিয়র বে সাইলো বে ভিতরে লুকস কি নিগা আছে তবে সব লাগে তো না একদম সলিড গাড়ি খান বা ইমান ডিস্টার্ব দিয়ে আছো পারা তো কমান চাই করে আছে মই ডিস্টার্ব নকরো না আপনি খান যে ক্লিয়ার ভয়েস পর ভিডিও বানাবলে না বলে বে উপায় নাই তো ইন্টেরিয়র টু ইনিগা আছে গরে তো ছুবলে নাই আর লাস এই তো মালিক লাগা নয় দে মই লাগা আছে তো মই বি ভিগা বলে আছে এলটো কেটিএন আছে এলএক্সআই আছে ফুল পাওয়ার লানা আর মডেল টু 2010 লাগাছে এনওসি অনলাইন কাগজ তো গাড়ি লোক দিয়ে কি পাই সব পাই যাবো এখন হয় আর এলো উইল আছে বেস টিউব হালি কিনা আছে এটা প্রায় দেখাই দিবি ওই বেস টিউব হালি কিনা আছে আর গাড়ি লাগা কন্ডিশন তো আপনি খান দেখে আছে রাস্তা ইমান বিয়ে আছে মুখান লোক কলিন না তো গাড়ি ধুলাব না পারে কিনা এনেকা একদম এনেকা চলাই কিনা হয়ে যাইছে বলে বি একো নহয় আপনি খান চাব গলেও তো ধলাই কিনা বি দেখাব একো নহয় তো বাই চান্স কোনবা এইটো কে টেন এইটো লাগিছে গলেতো এইটোতো পার্সোনেলি মই গিয়ে কন্টেক্ট করবি এইটো আরো একো নহয় এইটো আপনি খান এইটো শোরুম তে কন্টেক্ট করব করব কলিবি কোনো হয় মই তাতে আনি কিনা বি দেখাই দিব আরো একবার ইন্টেরিয়র বেশ হলো দে হইলে বি বেশি লেতারা আছে দে ওয়ানসন ধলা নাই মই তো ধুলা আপনি খান বাই চান্স সাব কইলেতো মই কোয়ানচা না ধুলাই কিনা আনি দেব এনেকা করি কিনা তো আপনি খানকে না দেখাব না এ প্রন সিল আছে ছুবলে বি নাই সাইকেল না আছে না তো শোরুম কন্ডিশন আছে এতো তো নহয় হলে বি গাড়ি তো টিপ টপ কালা কন্ডিশন তে আছে তো গাড়ি লা ডিটেলস তো সব আপনি খানকে কই দিছে মই তো আপনি খান যদি পছন্দ হইছে গলে তো মই ওনার লাগা নাম্বার তো ডিসক্রিপশন তে দি কিনা আছে আর তাই খান লাগা লোকেশন না এটা বি গুগল পুরা মই লিঙ্ক তে হালি না রাখি দিব দে তো এটো গুগল তে প্রেস করলে তো মেপ আপনি খান দোকান তাক পৌঁছে যাব ইকো নহয় বলে বে বাই চান্স ইতো না পড়লে এনি মালিক কে ফোন করি না হুদা হুদি করলে ইকো নহয় তো আজি লাগা ভিডিও তো ইতো আছে মরম বড় লাইক শেয়ার আর সাবস্ক্রাইব করিবি আর নেক্সট ব্লগ তে লোক কইবো দে চো